संगवारी हो, मोर साथ बैठे हे आज उमेश्वरी वर्मा, जो मोर बीवी हरे। वो आज बताही कि जुआं कैसे होथे, कैसे होथे, एकर बारे में आप मन ला पूरा एक एक ठन डिटेल में बताही। हाँ, बताहूँ कहाथे। तो आओ गोठ बात करथन उमेश्वरी वर्मा से। अभी का काम करथे, कतना तक पढ़ाई करे हे, अउ कौन से खेल कूद में रहिसे, ये सब ला देखथन अउ पूछताछ करथन। तो चले आओ। तो उमेश्वरी वर्मा, आप कतना तक पढ़े हो? बताओ ना, कतना तक पढ़े हो? एकदम जोर से बोलो, काहे मोबाइल में आना चाहिए ना, सुनाई नहीं दे अइसन में। कतना तक पढ़े हो आप मन? हाँ? मोला कुछ और मैं बोले हूँ, आप मन कतना तक पढ़े हो के? हाँ। अरे, संगवारी मन ला देखाबो, भैया मन ला, दीदी मन ला, यूट्यूब के माध्यम से, है ना? बता। 10वीं तक पढ़े संगवारी हो, हाँ? कौन से स्कूल में पढ़े, कहाँ के? अरे, तो अच्छा, सलोनी में पढ़े हस। तो सलोनी में कहीं खेल कूद करत रहिस? नाच वाच? कुछ नहीं? तो फिर कबड्डी खेलत रहूं कहिस का? हाँ? मिडिल में? अच्छा, तो संगवारी हो, मिडिल में खेल कूद करत रहिस हे, अउ प्राइमरी में नहीं करत रहिस, है ना? अच्छा, ओमे एके बार रहिस हे, अउ मिडिल में बार बार रहिस हे। हाँ। तो कुछ अवार्ड वार्ड मिले हे आप मन ला? पेन हे, कॉपी हे, कुछ मिले हे स्कूल के तरफ से? का मिले हे? पुरस्कार में जैसे सर मैडम मन देथे 26 जनवरी, 15 अगस्त में खेल कूद में, तो कुछ मिले हे? पेन, कॉपी या वर्ल्ड कप कुछ मिले हे? जैसे कप उप देथे ना, जैसे गिलास उलास हे, लोटा हे। अच्छा, कटोरी दे हे संगवारी हो, एक कटोरी जीते हे। कामे जीते हे तोला? मतलब कबड्डी में कि खो खो में कि ढेला फेंक में? नहीं, गोला फेंक, गोला फेंक में। तो गोला फेंक में जीते हस, हैं? कबड्डी में जीते संगवारी हो, कटोरी जीते हे। तो कटोरी के रुपया होही? तो वो एक अंदाजा, मतलब संगवारी हो, पता नहीं है कटोरी के रुपया के, लेकिन कटोरी मिले हे। का चीज के? स्टील के? तो का चीज के मिली? का सोना के मिली? अच्छा, सोना के नहीं मिले हे, स्टील के मिले हे ना पुरस्कार। तो फिर ओकर बाद कहाँ तक, मतलब मिडिल तो करे हो आठवीं तक ना, 10वीं तक? आठवीं तक। 10वीं रहिसे, अब आठवीं हो गए, हाँ? काहे थोड़ा भी कम हो गए? काहे रिजल्ट मांग दूं ना, तेरे से नहीं दिखा पाए, तेरे से आठवीं बोल दे। चल, तो ते हाँ, आठवीं तक पढ़े हस। तो फिर ओकर बाद छोड़ देस पढ़ाई ला? कि माँ मन छोड़वा देस? कि घर डहर? अच्छा, 10वीं तक हो गया अब। अब 10वीं तक पढ़े। तो ते खेल कूद के बारे में पूछे तो बताओ ना, आठवीं तक करे हूँ बोल के। अच्छा, खेल कूद ला आठवीं तक करिस हे, अउ पढ़ाई 10वीं तक करे हे। तो फिर अभी आजकल का करत हो? हाँ? अच्छा, सावन निमेल जात हो का संगवारी हो? अभी सावन निमेल जात हो किथे? तो डोली में कतेक सावा हो गए अभी? बहुत सावा भरा गे तुम्हार डोली मन में तो। डोली मन में बहुत सावा भरा गे कहा संगवारी हो। अउ करगा उरगा नहीं है का? करगा भी हवे, मतलब कम होही ना? करगा कतेक हे? मतलब कतेक, मतलब कम हे, ज्यादा हे, मीडियम हे? मतलब बहुत ज्यादा करगा हो गए कहाथे। अच्छा, तो बनिहार के अंदाजी कि नहीं? नहीं, ठीक है, बनिहार ला लेबो। अउ का का परेशानी आप मन के खेत में? दवाई गोटी छिटा गे, 505। छिटा। अच्छा। तो आप मन के घर में स्पेयर है कि नहीं है? किथे मतलब स्पेयर नहीं है, है ना? बिल्कुल नहीं है। बिल्कुल नहीं है। ले के लइस हे। ले दे के बहू में। ले दे के ला हे कहाथे ला। पैसा नहीं है कि लड़ झगड़ में। ओ लड़ाई झगड़ा करके ला हे कहाथे। तो लड़ाई झगड़ा करके ला हे संगवारी हो, तब बैटरी वाले कि ऐसे मोटे वाले? मोला नहीं पता, मैं नहीं देखा। अच्छा, नहीं देखे संगवारी हो, आप मन ला स्पेयर भी दिखाबो, बैटरी वाले के डेना वाले के। अउ सब ठीक है फिर तो खेत मन ह पूरा। अच्छा, सोयाबीन के का हाल चाल है? नहीं पता। ओकर बारे में पता नहीं कहाथे, अभी भर्री डहर घूमे नहीं गे हे, हाँ? अभी गे कि नहीं, मतलब आप मन घरे? नहीं गे संगवारी हो, भर्री नहीं गे हे, हाँ? अउ आप मन के सहेली मन का करथे अभी? आगे पढ़त हे कि मतलब वहू मन ऐसे खेती किसानी में है आप मन के जैसे? कैसे है? दो तीन झन पढ़ाई करे ना, दो तीन झन के शादी हो। दू तीन झन ह पढ़त हे अउ दू तीन झन ह, दू तीन झन ह काय करत हे? अच्छा, दू तीन झन के शादी हो गए हे। तो अच्छा, तो मन दू तीन झन ह शादी हो गए हे अउ दू तीन झन ह पढ़त हे। तो पढ़त हे ते मन का सोचे हो अभी? कुछ करे के सोचे हो, डॉक्टर, वकील उकील बने के कुछ हो? शादी के साल हो गए तोर सहेली मन के होए? एक साल नहीं होए, एक झन के अभी एक साल नहीं होए हे। के महीना का है? दिसंबर। अच्छा, दिसंबर में। तो एक झन के, तीन झन के होए बोले ना शादी तो? तो दू झन के, एक झन के अभी होइस ना। एक झन के मोर संग तो बखत होइस, एक साल हो गए, एक झन के हो गए तो। अच्छा, एक झन ला एक साल हो गए, अउ एक लइका लोग आ गए हैं? एक झन के आ गए। अच्छा, एकर संगवारी के एक झन के लइका आ गए हे, अउ एक झन के? एक झन हावे अभी। अभी एक झन हावे कहाथे, मतलब आने वाला है कि हावे? आने वाला है। अच्छा। आने वाला नहीं है, हावे अभी। मतलब आने, आए? पेट में है, मतलब पागल। अच्छा, पेट में है अभी। नहीं, सबके दाई पेटे में रखथे, कोई छाती में नहीं।